ಹಿಂದೂಸ್ತಾನಿ ಶಾಸ್ತ್ರೀಯ ಸಂಗೀತ ಅಂತೂ ಸುಮಾರು 2 ದಶಕಕ್ಕಿಂತ ಚಢ ही साधन केले हिणे तशीच ही प्रस्तुत पंडित ओमकारनाथ हवलदार हांगेली शिष्य जावन आसा. आकाशवाणी कलाविद जावन आशिल्ली ही भारताचे अनेक प्रतिष्ठित वेदिकेंतू सांस्कृतिक कार्यक्रम आनी हिगेल गायन प्रस्तुत केले हिणे. हिणे विशारद परीक्षेतू विशेष श्रेणींतू उत्तीर्ण जावन कर्नाटक आनी दೆಹಲಿ प्रांतांतू प्रथम स्थान घेतिल्लें आसा. बहुमुख प्रतिभे जाल्ले ही गायकी जावन संगीत संयोजकी जावन गीत रचनाकारती जावन संगीत शिक्षकी जल तसल ही अनेक संगीत प्रतिभेक आजी शिक्षण दिता आसा. बी पदवीधर जल तसल ही हिगेले कॉर्पोरेट वर्क सोडून हिगेले एक्चुअल आसक्ती जल तसले संगीत क्षेत्रांतू पूर्ण प्रमाणेर आजी आसा. आपणेले संगीत शिक्षणा ಮೂಲಕ ಭಾರತ ಹಾಗೂ ಅನೇಕ ದೇಶಾं भितर आशिल्ले तसले 180ಕ್ಕೆ अधिक चेडवांक ही मार्गदर्शन दिता आसा. तशीच सन्न चेडवां धरून व्हड प्रायाचे पसून ही शिक्षकी जावन ही अनेक हिंदुस्तानी शास्त्रीय संगीत भजन भक्तिगीत तशीच भजन आनी भक्तिगीत ही शिकयत आसा. हिगेल मार्गदर्शनांतू विद्यार्थी संगीताचे उत्कृश्टतेक पावल्याची म्हूण सांगच्याक आमकां खोशी पावता. हिका महाविष्णू वेंकटरमण आनी हनुमंत देवस्थानाचे आडळित मंडळी तर्फेन आनी तुमगेल सर्वा तर्फेन हांव स्वागत करता. ಇದು ಮೇಲ್ ತಗೋಬಹುದಾ? ಸಾಫ್ಟ್ ಇದೆ ಅಂತ.
ಬೇಸ್ ಕೊಡ್ಬೇಕು. ಬೇಸ್ ಕೊಡ್ಬೇಕು. नमस्कार सगळ्यांकय. देवालय स्वाम्यालय उडगास करताची आयची भजना कार्यक्रम प्रारंभ करता. मेगेल ह्या भजन सेवा देवालय चरणारविंदाक अर्पण करताची हांव ह्या इच्छेन भजन सेवा प्रारंभ करता. तुमगेल सगळ्याले आशीर्वाद असो. धन्यवाद. आता गुरुराया दंडवत आता गुरुराया दंडवत आता गुरुराया दंडवत नमिला गणपती माऊली शारदा नमिला गणपती माऊली शारदा नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत आता गुरुराया दंडवत
सवरी नमिला गणपती माऊली शारदा नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत आता गुरुराया दंडवत आता गुरुराया दंडवत आता गुरुराया आता गुरुराया आता गुरुराया दंडवत नमिला गणपती माऊली शारदा नमिला गणपती माऊली शारदा माऊली शारदा माऊली जननिये जीवलगे येवो पांडुरंगे जननिये जीवलगे येवो पांडुरंगे जननिये जीवलगे येवो पांडुरंगे जननिये जीवलगे येवो पांडुरंगे शिणलु भेटिदेगे कावेळा शिणलु भेटिदेगे
शास्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोर्कृपा मोक्षमूलं गुरोर्कृपा मोक्षमूलं गुरोर्कृपा गुरुभक्ती मुख्य साधना गुरुसेवा पापनाशना गुरुभक्ती मुख्य साधना गुरुसेवा पापनाशना गुरुदय
ಅಪ್ಪ ತಿರುವೆಂಕಟೇಶ ನಿರ್ದೋಷನೇ ನಿರ್ದೋಷನೇ ತಪ್ಪು ನೋಡದೆ ಬಂದೆಯ ಎನ್ನಯ ತಂದೆ ತಪ್ಪು ನೋಡದೆ ಬಂದೆಯ ಎನ್ನಯ ತಂದೆ ತಪ್ಪು ನೋಡದೆ ಬಂದೆಯ ಎನ್ನಯ ತಂದೆ ಅಪ್ಪ ತಿರುವೆಂಕಟೇಶ ನಿರ್ದೋಷನೇ
ಬಾರೋ ಮನೆಗೆ ಗೋವಿಂದ ಬಾರೋ ಬಾರೋ ಮನೆಗೆ ಗೋವಿಂದ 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 ಗೋವಿಂದ
ಕಾಯ್ವರ ಕಾಣೆನು ಜಗದೊಳಗೆ ಪ್ರಾಣದೇವ ನೀನಲ್ಲದೆ ಕಾಯ್ವರ ಕಾಣೆನು ಜಗದೊಳಗೆ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣದೇವ ನೀನಲ್ಲದೆ ಕಾಯ್ವರ ಕಾಣೆನು ಜಗದೊಳಗೆ ಪ್ರಾಣಾಪಾನ ಯಾನೋ ಧಾನ ಪ್ರಾಣಾಪಾನ ಯಾನೋ ಧಾನ ಸಮಾನ ನೆನೆವ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣದೇವ ನೀನಲ್ಲದೆ ಕಾಯ್ವರ ಕಾಣೆನು ಜಗದೊಳಗೆ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣದೇವ ನೀನಲ್ಲದೆ ಕಾಯ್ವರ ಕಾಣೆನು ಜಗದೊಳಗೆ ವಾಸವ ಕುಲಿಶದಿ ಭಾಷಿಸಿ ಜೀವನ ಶ್ವಾಸನೋದಿಸಿದೆ ವಾಸವ ಕುಲಿಶದಿ ಘಾಷಿಸಿ ಜೀವನ ಶ್ವಾಸನೋದಿಸಿದೆ ವಾಸವ ಕುಲಿಶದಿ ಭಾಷಿಸಿ ಜೀವನ ಶ್ವಾಸನೋದಿಸಿದೆ ಆ ಸಮಯದಿ ಕಮಲಾಸನ ಪೇಳಲು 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 ಮೀಸಲಹಿದೆ ಜಗವಾ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣದೇವ ನೀನಲ್ಲದೆ
हें भजन नेक्स्ट हांव सांगचें भजन स्वाम्याल अनुग्रहान 550 इयर्साचे पर्तगाळीचे सेलिब्रेशना वेळेरी रिलीज जाला पर्तगाळी चॅनलांतू रामजपान म्हणून तुम्ही आयकनी जाल्यार मुद्दाम आयकुका म्हूण विनंती. हाजे साहित्य बरयलेले हुबळी तुलन श्रीमती अरुंधती कामत म्हणून त्यांची भजन आत प्रस्तुत करता. स्वाम्याले अनुग्रह आणि आशीर्वाद सदा असो म्हणून मागून घेता. ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम. राम जपान पापहरण स्मरा
आयच्या कार्यक्रमाक साथीदार्स भारी लायक रितीरी साथ दितासाची शिरसी मस्त लकी म्हणता कसला म्हणरी मस्त संगीतकार वैर येतासाची आज उन्नती इतलं सान प्रायर इतलं चंद रितीर साथ दितास म्हणरी शिरसी इज व्हेरी फॉर्च्युनेट म्हण हांव लागता चांग जावो म्हण हांव देवाले मागता उन्नतीक एट द सेम टायम मंजुनाथ हेगडे तांकां धन्यवाद सांगता श्रीदेवी किणी माय लायक रितीरी ताळ वाजयतस तांकांय सकट जनान एक चप्पाळे मारनू सकळांक एक प्रोत्साह करका म्हणून विनंती मेलेली जगद्व्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा श्रियनता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्रियनता मधुसूदना पद्मनाभ नारायणा जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा श्रियनता मधुसूदना पद्मनाभ नारायणा
इतल्या वेळापर्यंत तुमका भजनेचे गान सुदेन मंत्रमुग्ध केले आणि एक भजनेनंतर हे गेलं प्रोग्राम कन्क्लूड जातालो ताचे पयले देवस्थानाचे मुक्तेश्वर जल तसले श्री विष्णुदास कासरकोड हांकां स्टेजार येवका म्हणून मागणी करता. देवस्थाना तर्फेन समाजा तर्फेन एक सान समान कलाविदाक दिवका म्हणून मागणी करता. श्री विष्णुदास कासरकोड आणि गेलो श्री अशोक पै कागाल. श्रीमती चित्रा पै कामत हांका देवस्थानातर्फ चैत्रा पै कामत हांका देवस्थानातर्फेन समाजातर्फेन सन्मान. तशीची हिका साथ दिल तसले श्री मंजुनाथ हेगडे मोटीन सर हांकां देवाल प्रसाद आणि स्मरणिका दिवका म्हणून मागणी करता. श्री मंजुनाथ हेगडे मोटीन सर तबलार साथ दिले. तशीची हार्मोनी मारे साथ दिले कुमारी उन्नती आनंद कामत हांकां स्मरणिक दिवका म्हणून मागणी करता. तशी ताळ म्हणा मंजिरा साथ दिले श्रीमती श्रीदेवी किणी हिका देवस्थानातर्फेन समाजातर्फेन स्मरणिक दिवका म्हणून मागणी करता. धन्यवाद मुक्तेश्वर मॅम. आणि एक गानसुदे नंतर श्री व्यंकटरमण भजना मंडळी सिरसी हांगेले मंगलोत्सवाचे लास्ट भजनेचे पाळी चलता. नमस्कारू. आयच्या कार्यक्रमाक म्हाका प्रोत्साह केलें तसल्या आडळित मंडळीक हांव हृदपूर्वक धन्यवाद सांगता. विष्णुदास कासरगोड माम, सुधीर भट माम, अशोक पै माम, पांडुरंग पै माम हांणी सकड म्हगेलोट्टू चंद्रितिरी एक म्हगेलोट्टू ह्या प्रोग्रामा येवताय हांगा येवताय तांणी लायक रितीन सहकार केला ताजे खातीर धन्यवाद सांगता. देवाल अनुग्रह ना जाल्यार हें साध्य नाशिल्लें दिसता. आज हांव भजन सांगतना एक विंगड एक शक्ती आसा ह्या देवस्थानांतू. त्या विष्णून आयचे दीस म्हाका इतले एक चांग अवकाश करून दिला. इतले तुमी चंद्रितीर आयकत तसले एक ऑडियन्स आसा. आमकां ॲज एन आर्टिस्ट हँच एनकरेजमेंट. धन्यवाद सगळ्यांक. अशीच शिरसी आडळित मंडळीक
जालतीतल्या आर्टिस्टसांक एनकरेज करो तशी देव चलोसून दिवो म्हणलेले मेगेले एक प्रार्थना आणि विनंती. भैरवी सांगून मुक्ताय करता. ಕಾಳಿಂಗನ ಬಾಲವ ಪಿಡಿದು ಕಾಳಿಂಗನ ಬಾಲವ ಪಿಡಿದು ತಲೆಯ ಮೆಟ್ಟಿ ಕುಣಿದಾನೋ ಕೃಷ್ಣ ತಲೆಯ ಮೆಟ್ಟಿ ಕುಣಿದಾನೋ ಕೃಷ್ಣ ಕಾಳಿಂಗನ ಬಾಲವ ಪಿಡಿದು ಕಾಳಿಂಗನ ಬಾಲವ ಪಿಡಿದು ತಲೆಯ ಮೆಟ್ಟಿ ಕುಣಿದಾನೋ ಕೃಷ್ಣ ತಲೆಯ ಮೆಟ್ಟಿ ಕುಣಿದಾನೋ ಕೃಷ್ಣ
ತನ ದಿರ್ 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 ತನ ತನ ದಿಂ ತನ ದಿರ್ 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 ತನ ತನ ದಿಂ ತನ ದಿರ್ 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 ತನ ತನ ದಿಂ ದಿರ್ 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 ತನ ತನ ದಿಂ ತನ ದಿರ್ ದಿರ್ ತನ ತನ ದಿಂ ತನ ದಿಂ ತೋಂ ತಾನ ದಿರೆ ನಾ ದಿಂ ತೋಂ ದಿರ್ ದಿರ್ ದಾನಿ ತಾರೆ ದಾರೆ ದಾನಿ ದಿರ್ ದಿರ್ ತನ ದಿಂ ತನ ದಿರ್ ದಿರ್ ತನ ದಿಂ ತನ ದಿರ್ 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 ತನ ದಿಂ ತನ ದಿರ್ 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 ತನ ದಿಂ ತನ ಉದತನ ನಿತ ತನ ತದ ದೀಂ ತಾರೆ ದಾನಿ ತನ ತುಂದ್ರಿ ತದರೆ ದಾನಿ ದೀಂ ತನ ದೆರೆನ ಉದತನ ನಿತ ತನ ತದ ದೀಂ ತಾನಿ ದಾರಿ ತನ ತುಂದ್ರಿ ತದರೆ ದಾನಿ ದೀಂ ತನ ದೆರೆನ ತದ್ರೆ ನಾಂ ದೀಂ ತೋಂ ತಾನ ದೆರೆನ ದೀಂ ತೋಂ ಅದಿರ್ ದಿರ್ ದಾನಿ ದಾರೆ ತದರೆ ದಾನಿ ದಿರ್ ದಿರ್ ತನ ದೀಂ ತನ ದಿರ್ ದಿರ್ ತನ ದೀಂ ತನ ದಿರ್ ದಿರ್ ತನ ದೀಂ ತನ ದಿರ್ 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 ನಾ ದಿರ್ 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 ನಾ ದಿರ್ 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 ತನ ದೀಂ ತನ ದಿರ್ ದಿರ್ ದೀಂ ತನ ನ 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 ದಿರ್ ದಿರ್ ದೀಂ ತನ ನ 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 ದಿಂ
ಸ್ವಲ್ಪ ಒಂದು ಹಿಡೀರಿ. ಇನ್ನೇನು ಮನೆ ಹಿಡೀರಿ, ಅಲ್ಲಿ ಕೆಳಗೆ ಯಾವತ್ತು ते आंबेल पेट असतो ना, ती पेट घेतली की आंबेल वगैरे रिपेअर करतो त्याची तू तेच नाही आंबेल अशी आणि तो चेंज करतात. हां ಅದೇ ನೋಡಿದೆ ನಾನು. गमत हरिपुणी ना सेम का ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ. ಒಂದು ನಿಮಿಷ ती घेऊन सोड. ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ ನೆನೆಯಿರೋ ಗೋಪಾಲ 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 ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ ಕೂಗಿರೋ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ ನೆನೆಯಿರೋ ಗೋಪಾಲ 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 ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ
ಕಾಮಕ್ರೋಧವ ಬಿಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನೇಮ ನಿಷ್ಠೆಯೋಳಿರಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ತಾಮಸ ಜನರನ್ನು ಕೂಡಿದಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನದು. ಓ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ಈ ಕಾಗದವನ್ನು ಓದಿಕೊಂಡು ಕಾಲವ ಕಳೆಯಿರೋ, ಈ ಕಾಗದವನ್ನು ಓದಿಕೊಂಡು ಕಾಲವ ಕಳೆಯಿರೋ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ಕಮಲನಾಭನದು. ಓ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ವೆಂಕಟರಮಣನದು. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. ಕಾಮಕ್ರೋಧವ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನೇಮ ನಿಶ್ಚಯೋಳಿರಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಮಕ್ರೋಧವ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನೇಮ ನಿಶ್ಚಯೋಳಿರಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ತಾಮಸ ಜನರನ್ನು ಕೂಡಿದಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ತಾಮಸ ಜನರನ್ನು ಕೂಡಿದಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಕಾಮನಯ್ಯನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನಮ್ಮ ಕಾಮನಯ್ಯನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನದು. ಓ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣನದು. ಹರೆ ರಾಮ ಹರೆ ರಾಮ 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 ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ರಾಮ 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 ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಹರೆ. ಹೆಣ್ಣಿನಾಸೆ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಮಣ್ಣಿನಾಸೆ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಹೆಣ್ಣಿನಾಸೆ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಮಣ್ಣಿನಾಸೆ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಮಣ್ಣಿನಾಸೆ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಮಣ್ಣಿನಾಸೆ ಬೀಡಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು. ಓ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣನದು. ಹರೆ ರಾಮ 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 ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ರಾಮ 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 ಹರೆ ರಾಮ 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 ಹರೆ ರಾಮ ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಹರೆ. ಹರೆ ರಾಮ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲಿಗೆ ಕಟ್ಟಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆಗೂ ಹರಿಹರಿ ಎಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಹೆಜ್ಜೆ
ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲಿಗೆ ಕಟ್ಟಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆಗೂ ಹರಿಹರಿ ಎಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಲಜ್ಜೆ ಬಿಟ್ಟು ಕುಣಿಯಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಲಜ್ಜೆ ಬಿಟ್ಟು ಕುಣಿಯಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ಕಮಲ ನಮನದು, ಓ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣನದು. ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ರಾಮ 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 ಹರೇ ಹರೇ, ಹರೇ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೇ ಹರೇ, ಹರೇ ರಾಮ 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 ಹರೇ ರಾಮ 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 ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ಹರೇ, ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಹರೇ, ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ಹರೇ, ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಹರೇ. वारी जलय पते वारी जनामने, वारी ज भवपित वारी ज नेत्रने, वारी ज मित्र अपार प्रभावने, वारी ज चांडद कारण दोरे. बारैया बाबा भकुतार प्रिया श्रीनिवासराया. वारी जलय पते वारी जनाभने, वारी ज भवपित वारी ज नेत्रने, वारी ज मित्र अपार प्रभावने, वारी ज जांडद कारण दोरे. बारैया बा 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 बाबा भकुतार प्रिया श्रीनिवासराया, भकुतार प्रिया ವೆಂಕಟೇಶರಾಯ. ವಾರ ಜನಕ ಮುಕುತಾರೊಡೆಯ ದೇವಯ್ಯ ಜಿಯ ಜಿಯ. ಬಾರಯ್ಯ ಬಾ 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 ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ, ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ, ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ, ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ. ಸ್ಕಂದನ ವೇರಿ ಬಾಪರಂಗ ದೇವೋ ತುಂಗನಂದ ನಂದನ ಹರಿಮದ ಭಂಗ ಮಂಗ ಸಿಂಧು ಜಯನ ಸುಂದರಾಂಗ ಹೇಮಾರ ಸಿಂಗ. ಕಂದ ವಿರಂಚಿಯು ನಂದಿ ಮಹಾಮರೇಂದ್ರ ಸನಕ ಅನಂದನಾದಿ ಮುನಿ ವೃಂದ ಬಂದು ನಿದು ಜಿಂ ಜಿಂ ಜಿಮಿಗೆಂದು ವಂದಾಡ ಆನಂದ ನಿಮನಕ್ಕೆ. ಬಾರಯ್ಯ ಬಾ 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 ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ, ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ, ಭಕುತಾರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ, ಭಕುತಾರ
ಕೊಡವಿಯಳೊಡಗುಡಿ ಮಾರಯ್ಯ ಬಾ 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 ಭಕ್ತರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ ಭಕ್ತರ ಪ್ರಿಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ ಭಾರಜನಕ ಮುಕುತಾರೊಡೆಯ ದೇವಯ್ಯ ಜಿಯ ಜಿಯ ಮಾರಯ್ಯ ಬಾ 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 ಭಕ್ತರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ ಭಕ್ತರ ಪ್ರಿಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ ಭಕ್ತರ ಪ್ರಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ ಭಕ್ತರ ಪ್ರಿಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ ವೆಂಕಟೇಶರಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸರಾಯ श्याम सुंदर मदन मोहन राधे गोपाल सुंदर मदन मोहन राधे गोपाल श्याम सुंदर मदन मोहन राधे गोपाल श्याम सुंदर मदन मोहन राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो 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 राधे गोपाल शंख चक्र गदाधर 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 राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो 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 राधे गोपाल भजो राधे गोविंद गोविंद भजो राधे गोपाल ಗೋಪಾಲ राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल मुरली मनोहर राधे गोपाल मुरली मनोहर राधे गोपाल मुरली मनोहर राधे गोपाल अरे मुरली मनोहर राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो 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 राधे गोपाल गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल कृष्ण कृष्ण गोविंद राधे गोपाल कृष्ण कृष्ण गोविंद राधे गोपाल आहा कृष्ण कृष्ण गोविंद राधे गोपाल कृष्ण कृष्ण गोविंद राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो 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 राधे
श्याम कृष्ण राधे गोपाल नील मेघ श्याम कृष्ण राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो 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 राधे गोपाल सीतामती रघुवीर राधे गोविंद राधे गोपाल लक्ष्मी सरंगधर सीतापति रघुवीर राधे गोविंद राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो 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 राधे गोपाल अभंग बोलता श्री हरी नंद ओढविला माझिया छंदे देव नाचू लागला नामदेव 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 कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंग हरि नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंग जनाबाई मने देव बोला अभंग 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 नामदेव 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 कीर्तने करे भयनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करे प्रेम भरनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करे प्रेम भरनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करे प्रेम भरनाथ पांडुरंग अभंग बोलता श्रीहरी रंग ओढविला अभंग बोलता श्रीहरी रंग ओढविला प्रेमातिया छंदे देव नाचू लागला प्रेमातिया छंदे देव नाचू लागला नामदेव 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 कीर्तन करी भयनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन प्रेम भरनाथ पांडुरंग पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंग प्रेम भरनाथ पांडुरंग
डोलत देवाचा कळला पीतांबर नाचत डोलत देवाच्या कळला पीतांबर अरे नाचत अरे ढोलत अरे नाचत ढोलत देवाचा कळला पीतांबर सावध होई देवाई से बोले कबीर सावध होई देवाई से बोले कबीर नामदेव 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 कीर्तनी करे है पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरी नाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरी नाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरी नाचे पांडुरंग नामयाची जनी लोळे संतांची पायी नामयाची जनी लोळे संतांची पायी जन्म मरण पासून मुक्त करीते विठाबाई जन्म मरण पासून मुक्त करीते विठाबाई नामदेव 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 हरि नामदेव कीर्तनी करे हरि नाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरी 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 नाचे पांडुरंग नाचे पांडुरंग रंग नाचे पांडुरंग श्री अनंत श्री अनंत श्री अनंत श्री अनंत श्री अनंता मधुसूदना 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 पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंददना अविनाशा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा
पद्मनाभनारायणा अनंता मधुसूदना हरि ओम सकल देवादिदेवा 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 कृपाळु वाजी केशवा कृपाळु वाजी केशवा कृपाळु वाजी केशवा कृपाळु माझी केशवा महानंद महानुभावा महानंद महानुभावा महानंद महानुभावा महानंद महानुभावा जगव्यापका जनार्दना जगव्यापका जनार्दना आनंदधना अविनाशा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभनारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभनारायणा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादं सहस्रकरा सहस्रपादा सहस्रकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागर शेषशयना क्षीरसागर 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 शेषशयना क्षीरसागर क्षीरसागर
नित्य जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना वसुदेव देवकी श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा तुकाला लोटांगणी मज द्यावा ज्याला चरणी तुकाला लोटांगणी मज द्यावा द्यावा चरणी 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 तुकाला लोटांगणी माझा धावा द्यावा चरणी तुका आला लोटांगणी माझा धावा द्यावा चरणी हीच करीतसे विनवणी हीच करीतसे विनवणी हीच करीतसे हीच करीतसे हीच करीतसे विलमणी हीच करीतसे विनवणी भवबंधने सोडवाणी भवबंधने सोडवाणी श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनंदघना अविनाश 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 श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा पद्मनाभ नारायणा पद्मनाभ नारायणा एक अनाउन्समेंट आसा फाल्यां कोण भिक्षेदार आसाची दय करून जल्दीतले बेगी विष्णू मठा वयर द्वारकानाथ भवना वचूंगेन स्वाम्याक नारळ दवरच्या वचका स्टार्ट करो जय जय हनुमान जय जय हनुमान
मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणमामि। बुद्धिर्बलो यशो धैर्यं निर्भयत्वता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत्। जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान पवन पुत्र हनुमान की जय। अंजनेया जय बल भीमा भक्तर अतुलित बलधामा हनुमंता ಎನ್ನ ರಕ್ಷಿಸೋ जय ನಮ್ಮ ವಿರೋಧಿಗಳನ್ನು ಶಿಕ್ಷಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान पवन पुत्र हनुमान की जय। आंजनेय बल भीमा भक्तवर ಅತುಲಿತ ಬಲಧಾಮ ಹನುಮಂತ ಎನ್ನ ರಕ್ಷಿಸೋ ನಮ್ಮ ವಿರೋಧಿಗಳನ್ನು ಶಿಕ್ಷಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान पवन पुत्र हनुमान की जय। ಬುದ್ಧಿರ್ಬಲ ಧೈರ್ಯಗಳ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान ಬುದ್ಧಿರ್ಬಲ ಧೈರ್ಯಗಳ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान ನಿರ್ಭಯತ್ವ ಆರೋಗ್ಯ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान ವಾಟ್ಮತುತ್ವ ಹರಿತರನೆ ಸ್ಮರಣಿಸೋ राम दर्शन भाग्य ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान पवन पुत्र ಬಲ ಧೈರ್ಯಗಳ करुणिसो ನಿರ್ಭಯತ್ವ ಆರೋಗ್ಯ करुणिसो ವಾಟ್ಮತುತ್ವ ಹರಿಸ್ಮರಣೆ करुणिसो ಶ್ರೀರಾಮ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान पवन पुत्र हनुमान की जय। ಅಂಜನೇಯ बल भीमा भक्तर ಅತುಲಿತ ಬಲಧಾಮ ಹನುಮಂತ ಎನ್ನ ರಕ್ಷಿಸೋ जय ನಮ್ಮ ವಿರೋಧಿಗಳನ್ನು ಶಿಕ್ಷಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवमान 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 पवन पुत्र हनुमान की जय। ಜಯ शरणु सकलोद्धार असुर कुल संहार अरसुर शरद बाल जानकी लोला शरणु सकलोद्धार असुर कुल संहार अरसुर शरद बाल जानकी लोला शरणु सकल
बंटली भाग्य आवदेवरिगुंटु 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 ब्रह्मांडदೊಳಗೆ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ असुर कुल संहार अरसु दशरथ बाल जानकी लोला शरणु सकलोद्धार असुर कुल संहार अरसु दशरथ बाल जानकी लोला उट्ट पीतांबरवु उडिगे माणिकवु उट्ट पीतांबरवु उडिगे माणिकवु ತೊಟ್ಟ ನವರತ್ನ ಸರ ಭರಣವಿರಲು ದೊಡ್ಡ ನವರತ್ನದ ಭರಣ ಇರಲು ಕೊಟ್ಟ ನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟ ನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗಣೆ ಗಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗಣೆ ಗಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ असुर कुल संहार अरसु दशरथ बाल जानकी लोला शरणु सकलोद्धार असुर कुल संहार अरसु दशरथ बाल पालिसಲು अयोध्या ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸ ಪಾಲಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸ ಬೇಡಿದಿಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೆನುತ್ತಿರಲು ಬೇಡಿದಿಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೆನುತ್ತಿರಲು ಭಾವಶುದ್ಧಿಯನಿತ್ತು ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ ಭಾವಶುದ್ಧಿಯನಿತ್ತು ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ ದೇವ ಸಿರಿ ಪುರಂದರ ದೇವ ಸಿರಿ ಪುರಂದರ ದೇವ ಸಿರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನೇ ರಘುರಾಮ ವಿಠಲನೇ ರಘುರಾಮ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ असुर कुल संहार अरसु दशरथ बाल जानकी लोला शरणु सकलोद्धार असुर कुल संहार अरसु दशरथ बाल जानकी लोला जानकी लोला जानकी लोला आम्ही सर्वे स्मरूया हे नाम आम्ही सर्वे स्मरूया हे नाम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम आम्ही सर्वे स्मरूया हे नाम आम्ही सर्वे स्मरूया हे नाम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम संत म्हणताती हे नाम प्रेमळ संत म्हणताती
नामाची हे नाम प्रेमळ उच्चारू सुलभ म्हणू कसरण उच्चारू सुलभ म्हणू सुलभ उच्चारू सुलभ म्हणू कसरण उच्चार सुलभ म्हणू चरण उच्चारू सुलभ म्हणू कसरळ प्रीती नामी घेव्या हे नाम प्रीती नाम घेव्या हे नाम प्रीती नामी घेव्या हे नाम प्रीती नामी घेव्या हे नाम भक्ती नामी म्हणूया हे नाम भक्ती नामी घेव्या हे नाम प्रीती नामी भक्ती नामी प्रीती नामी म्हणूया हे नाम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम क्षण क्षण है आयुष्य सरता आयुष्य करता क्षण क्षण है आयुष्य सरता क्षण क्षण हे आयुष्य करता जल्लरी मानऊ देवा विसरता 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 कष्ट कालांतू पावतल तो राम कष्ट कालांतू पावता अंत्य कालांतू पावतल तो राम अंत कालांतू पावता कष्ट कालांतू अंत्य कालांतू आपत कालांतू पावतल तो राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम आम्ही सर्व स्मरूया हे नाम आम्ही सर्वे करूया हे नाम आम्ही सर्व म्हणूया हे नाम आम्ही सर्वे म्हणूया हे नाम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल म्हणा पुंडलिक वरदे पांडुरंगा विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम नमः पार्वती पते हर हर महादेव श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव नमः सदा सर्वदा योग तुझा गडावर तुझे कारणी देव माझा उपेक्षु नको गुणवंता अनंता प्रभो नायका गणेशी आता देवासी देवा प्रभु वासुदेवा मानवांची सेवा मानून घ्यावा अपराध केले घटपालकानी क्षमा करावे जगत्पालकानी जय जय रघुवीर समस्त महारुद्रांजने महाराज की जय पवन पुत्र हनुमान की जय सियावर रामचंद्र की जय श्री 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 महाविष्णु महाराज की जय श्री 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 वेंकटरमण महाराज की जय श्री रामदेव वीर विठ्ठल महाराज की जय श्री संस्थान गोकर्ण पर्तगाड़ी जियोत्तम मठाधीश की जय सद्गुरु श्रीमद आनंद तीर्थ स्वामी महाराज की जय सद्गुरु श्रीमद इंदिराकांत तीर्थ स्वामी महाराज की जय सद्गुरु श्रीमद कमलानाथ तीर्थ स्वामी महाराज की जय सद्गुरु श्रीमद द्वारकानाथ तीर्थ स्वामी महाराज की जय सद्गुरु श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराज की जय सद्गुरु श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय म्हणा पुंडलिक वरदे पांडुरंग विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री ज्ञानोबा पंढरीनाथ महाराज की जय सब संतन की जय सनातन हिंदू धर्म की जय बोलो भारत माता की जय
polskie macie, polskie macie.